जी त नाज़रीन तव्हांखे रतोदरो मां अहम ख़बर ॾींदा हलूं त पाकिस्तान पीपल्स पार्टी सिटी रतोदरो वार्ड नंबर 9 यूनिट नंबर 19 जो उहदेदार सीनियर नायब सदर अब्दुल वहीद जोयो सिटी सदर मुमताज़ अली आरबानी जे नाजायज़नि ख़िलाफ़ दहींदे ऐं पीपल्स पार्टी जी आला क़यादत चेयरमैन मोहतरम बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, मानवारी भेण अदीब फरियाल टालपुर साहिबा, मोहतरम भाऊ एजाज़ अमन लगारी साहब ऐं रतोदरो म्यूनसिपल चेयरमैन मोहतरम मुनीर अहमद जलबानी साहब खे अपील कंदे चयो त आउं अब्दुल वहीद जोयो 15 सालनि खां वठी पीपल्स पार्टी जो वर्कर ऐं उहदेदार बणिजी ख़िदमत कई आहे ऐं पीपल्स पार्टीअ जे हर प्रोग्राम में शिरकत कई आहे ऐं मुंहिंजी ज़ाती वोट तक़रीबन 250 आहे, जंहिंमें सिर्फ़ु मुंहिंजो ख़ानदान शामिल आहे। बाक़ी सिटी या तालके में जोया बिरादर जो तक़रीबन 4000 वोट आहे ऐं उन्हनि 15 सालनि जी इलेक्शन दौरान पोलिंग इंचार्ज ऐं एजेंट रही करे तक़रीबन सभई पोलिंग्स खटायूं आहिनि। उन खां बावजूदि सिटी सदर मुमताज़ अली आरबानी असांखे नज़रअंदाज़ करे वेठो आहे। वधीक अब्दुल वहीद जोयो दाईंदे चयो त 15 सालनि में हिन वक़्त ताईं मुंहिंजो को बि कमु नाहे थी सघियो ऐं मुंहिंजो भाउ अब्दुल सत्तार गैर हाज़िरी सबबि पुलिस नौकिरी तां डिसमिस थी वियो त मां मुमताज़ अली आरबानीअ खे अर्ज़ु कयो त मुंहिंजे भाउ जी नौकिरीअ वारो मसइलो हल करायो वञे त हुन मूंखे कराची अचण लाइ चयो त मां कराची ताईं वियुमि, पर उते हू असां सां 10 मिंट मिली करे असां सां कॉन्टेक्ट ख़तमु कई ऐं कमु बि न थी सघियो। ऐं शहदाद कोट जे नाके ते मुंहिंजे होटल मां 65 इंच जी LCD ऐं ॿियो सामान चोरी थी वियो त मां सिटी सदर मुमताज़ अली आरबानी ॾे बार बार चकर लॻाया मुसलसल 2 सालनि ताईं त उहा बि मुंहिंजी चोरी रिकवर न कराए ॾिनी वई ऐं हाणे सिटी सदर मुमताज़ अली आरबानी ॾे आला क़यादत तरफ़ां 93 आर्डर नौकरियुनि जा सिटी रतोदरो जे लाइ ॾिना विया, जंहिंमें हिन पंहिंजे मनपसंद माण्हुनि ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां नौकरियुनि जा आर्डर तक़सीम कया। उन खां पोइ मां भाऊ मुमताज़ अली आरबानीअ सां मिलियुसि त मुंहिंजे 15 सालनि जी महिनत आहे ऐं हिकु नौकरीअ जो आर्डर मूंखे बि ॾिनो वञे। उन ते जवाबु ॾिनई त तूं फ़ौजियुनि जी पार्टीअ जो आहीं, तुंहिंजे लाइ नौकरीअ जो आर्डर नाहे। पाकिस्तान जा ॾिहाड़ मल्हाइण ऐं ग़रीब कश्मीरियुनि जे हक़ लाइ आवाज़ उठाइणु हर मुहिबे वतन पाकिस्तानी ऐं इंसानियत रखंदड़ इंसानियत जो फ़र्ज़ु आहे। छा इन अमल जी एॾी सज़ा जो मूंखे 15 सालनि जी महिनत ऐं जफ़ाकशी खे सिटी सदर मुमताज़ अली आरबानी तरफ़ां मुकमल तौर ते नज़रअंदाज़ कयो वियो। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी आला क़यादत ऐं आला इदारनि खे अर्ज़ु थो करियां त मूंसां इंसाफ़ कयो वञे।